धर्म देवाय नमः। ओम धर्म देवाय नमः। धर्म देवता जेकरा जे चाही ओकरा ऊ देवे वाला करुणामयी देवता, का तोहार बेटी के पुकार तोहार कान तक ना पहुँचेला? हे प्रभु, जितना जल्दी हो सके हमार घर के उजाला कर देवे वाली एगो बेटी हमरा दे दीही, दया करी। ओम हर हर महादेवा। तोहरा पर शिव के आशीर्वाद सदा बनल रहे। प्रणाम स्वामी जी। अंदर आई गुरुदेव। ई निर्धन के घर अपने भाग्य बन के आइल बानी प्रभु। अपने के पावन चरण से हमार घर पवित्र हो गइल बा, हमार जन्म सार्थक हो गइल बा स्वामी जी। ई हमार बेटा हवन स्वामी जी। धर्म के पालन करे वाला पर ऊ शिव के आशीर्वाद सदा बनल रहे। सब अपने के ही कृपा बा स्वामी जी। सुमप्पा, तुहार मन के कोलाहल हम समझ रहल बानी। स्वामी जी, भगवान ने हमरा हीरा जैसन दो बेटा देले बाड़न, लेकिन बेटी के कमी बा हमार जीवन में। ईश्वर तुहार पुकार अवश्य ही सुनिहन, मगर व्रत बड़ा ही कठिन बा। तोहरा ओकरा पूरा निष्ठा से करे के होखी। स्वामी जी, अपने के चरण छू के कहत बानी, कतना भी कठिन व्रत काहे न होखे, हम बड़ा निष्ठा से ओकरा पालन करब। बताई करे के का बा? जगत जननी के आराधना प्रत्येक पूर्णिमा के सूर्योदय के 2 घंटा पहले एकाग्र होके नंगा पैर चल के माई पार्वती के पावन दर्शन करिह बेटी। ना आंधी तूफान से डरिह, न कौनो प्राकृतिक प्रकोप से विचलित होखिह। कौनो भी तरह के बाधा आए निश्चित रहिह, कुछ ना होखी तोहरा। एकाग्र धैर्य से बढ़त तपस्विनी बन जाइह और तब आपन इच्छा के पूर्ति कर लिह। सच्चा मन के प्रार्थना, देवी पर विश्वास, निश्चय ही तोहरा फल मिले बेटी। ओम हर हर महादेवा। ओम हर हर महादेवा। अरे ई का स्वामी जी अपन फरसे तो इहमे भूल गइलन, हम जाके। अरे भगवान, सब कुछ जाने वाला गुरु कैसे भूल सकत बड़न? ऊ एकरा भूलल नहीं खन, बल्कि जानबूझ के छोड़ गइल हवन। ऊ ई फरसी के रूप में सदा हमरा साथ रही हन। अब से भगवान के साथ साथ ई फरसी के भी पूजा होगी। हे ईश्वर, ई तोहार कैसन लीला बा। बेटी, बेटी,
के देखत बानी। ई सत्य बा। तू बहुत भाग्यशाली बाड़ू। तुहार कठिन परीक्षा के फल स्वरूप ई संभव भइल बा बेटी। हमार सब शक्ति के अंश से एगो अलौकिक शक्ति उत्पन्न होखी तुहार कोख में बेटी के रूप में जन्म ली और तुहार कुल के उद्धार करी, जे तुहार वंश में, समाज में, सारा दुनिया में माई पार्वती के नाम से पूजल जइहन। अपने के बहुत कृपा होखी माई। बेटी तुहार कल्याण होखे। कहूँ पाभी तोहरे महिमा के मिलेला ना परिभाषा। ओम माई पार्वती नमः। ओम माई पार्वती नमः। ओम माई पार्वती नमः। पानी पानी। ला बाबा पानी पिया। बेटी बाबा का अपने कुछ खैले बानी? ना हमार बेटी 3 दिन से कुछ हो भी ना खैनी, एगो निवाला भी ना गइल पेट में। तब बाबा अपने यहाँ पर खा ली बाबा। ना ना बेटी, वहाँ शिव जी के मंदिर में हमार छोटा छोटा पोता भूखे बैठल बा। दादा आइहन तो कुछ लेके आइहन, बच्चा सब हमार राह देखत होइहन। घर में जे कुछ बाचल खुचल होके दया करके खाई के दे दा, सबके हु मिल के उहे खा ले। अच्छा बाबा अपने यहीं पर रुकी, हम अपने लागे खाना लेके आवत बानी। भूखा लोग के प्रति तोहार अंदर इतना करुणा, भगवान तोहरा सुखी राखस। ला बाबा इमे सब्जी दाल रोटी सब बा, अपने एकरा ले जाए और आपन पोता के साथ मिलके खाई। बेटी तोहार नाव का बा? वीणा बा। कतना सुंदर नाम बा। ऊ देवी माई पार्वती तोहरा सुखी राखस। बाबा का है बेटी?